दुख सूर लही वेंदा तंहिंमें छा थो ॿुधिजां गौर सां महबूब जे तूं मिलंदे दुख सूर लही वेंदा पाए भाकुर जे सकाफ़त जे ॾींहं ते ये सकाफ़त असांजी ईद आहे मूंखे कसम खणा हिन सचण साईं दरगाह ते त मां ईद थींदी आहे 5 मिंट ना फॉर्मेलिटी बांगू 2 मिंट भाकर पंहिंजा हे असां सॼो ॾींहुं पाण में भाकर जुमड़ियूं ये एॾो ॾींहुं आहे ईद खां वधीक मां हिनखे वधिक थो हिन करियां हर कंहिंजो शान पंहिंजो आहे उन जे मुताबिक़ महबूब जे तूं मिलंदे दुख सूर लही वेंदा पाए भाकुर जे सकाफ़त जे ॾींहं ते हलंदे दुख सूर लही वेंदा रब साईं जे छा सां हिनखे मौसम खे बर्दाश्त कंदासीं त मुख़्तसर जेको आहे रोशनी जे त पोइ कलाम ते पोइ नगर पोइ वरी 3 चायूं ॿियनि बि आहिनि तव्हांजे लाइ अॼु मौजा मौजा निजो खाइण पीअण वरी महिरबानी नाटक बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम मु चंद्र खां पुछो चंद्र तू ही बुधा मु चंद्र खां पुछो चंद्र तू ही बुधा दे सुके जो भलो वे सुके जो भलो माण्हू के जो भला चंद्र मुर्गी चयो दे सुसिंदी भली भलो हाणू सिंधी भला चोबी अजरक भलो वे सुसिंदी अजरक भलो जनाब आला अरे ना चीज मुर्तजा खोड़ा के जे अजीम मौजू है हवा बुजुर्गन साना मंदिर है मुस्तकबिल जो उम्मीद ना वाला जो मौका मिलियो है वो है सिंधी टोपी ए अजरक जनाब आला मु जरे का पाजिले एकता दी मुनासबत सां यो मान छूटो ता हुन ॾींहं खां हर वक्त में सोचण जे समय में घुम फिर रहियुसि ता स्टेज ते अची के मेहराब वारी टोपी जे नगर ए अजरक ते रंगन के कहिड़ी रीत बयान कई सोचा मुझे नंदे जिसमें में मौजूद मुझे नंदे दिमाग लाए या का नडी गाल है जो आने ने अजीम मौजूद ने हमारा लफ्ज शाही कर सका बहरहाल सिंधु देश मौजूद कुछ सुंदर लफ्ज हमारा पेश कर रखा जनाब आला हिना अजरक के अच्छे गाने रंग में मौजूद जेका सूरह कशिश है वो दुनिया ने पे कपड़े में शायद नहीं है शायद नहीं समझ लगे करत केड़ा है जो सिंधन का मखौल है तो सिंधन में को भी मेहमान हलिया जे तो जी मेहमान नवाजी बात में अगर मोरे मेहमान जो पान पठाओ कल्ला का अजरक उठाई गए सिर्फ इतना ही ना अजरक करे न्याणी दी शाल हो जे को करे मरकज सुनो करे घोट जी सुनो बन जे तो करे जग दे जख्म जी ढाल बन जे मुझे आप सब कर साथियों आओ दई सोची दोस्त टोपी अजरक पैसा ने कदी भी आसार मांगो ने वसंती सिया को भी विश्वास करे द 50 साल पुराने मोहल्ले दरे जी मिट्टी में मिलल मुझे इसमें अजरक का रंग चिट्टे ने मुझे चुटन नजर चल पाया वाह शानदार से इबादत कया असी की नबी का इबादत कया सिर्फ सिंध तू जी तिलावत कया ही टोपी ही अजरक ही कटको पहाड़ी ही टोपी ही अजरक ही कटको पहाड़ी बस सदिन खैनी जी फालत कया बस सदिन खैनी जी फालत कया वाह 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 समाजना सिंधियो अमाजे मथा त काकलिया सिंधी टोपी जे पाजे नगन हीरन के सजाए पाजे नगन हीरन के सजाए के पाजे त शाह सरदारे के मथे को पहुंच आहे तो वो फखुर है खुशी में बैठी भागो है तो दुनिया की अजीम टोपी संग मथे ते अची वई आहे हां सही मुझा मुखे तो सिंधी टोपी ने भी ॾाढी पसंद आहे जो उन में मस्जिद जो मेहराब ठहरो है या मेहराब वाली टोपी जेके लेके जे माथा ते पड़े थी तनरी पेशानी सोनी जो चदर या चमका में बेकना लगी थी जनाब आला आऊं त इहो ई पुख्तो इरादो करे उस्ताद टोपी अजरक के बारे में घणो कुछ ॻाल्हाईंदुस पर वक्त जे नज़ाकत ऐं पंहिंजे मौज़ूअ जे वसियत सां उन शेर सां वफ़ा इजाज़त टोपी अजरक पग असांजी टोपी अजरक पग असांजी खटी लोई मग असांजी लोक दबा सिंधी सकाफ़त लोक दबा सिंधी सकाफ़त जकी ॾिठी या जग असांजी जकी ॾिठी या जग असांजी चङो साथियो जी लतीफ़ जी लतीफ़ वाली धरती सदा जी लतीफ़